आहे छोटकी मांझली के तबीयत खराब है, जा करके खाना उना बना देही। हमरा से खाना उना ना बन तो गाड़ी भर के उनकर तबीयत खराब है तो तू कहा न बनावा। आई है तोरा बोले में भी कुछ मानो विचार ना लगाओ, हम बनाइए तू बैठ के खाई भी। मनु कौची मानो विचार रखे कहा है, हमरे हथिन चार गो खाए वाला। चार गो है हमानी के खाए वाला तो तू ले ले तल नैहरवा से तोरो हो जतो खाए वाला। कौची करे था डॉक्टर साहब जरी चले पर तो हमर घरे। केकरा का हो गलो धनेसर जी? बड़का भैया के देखा नहीं लगा, बुखार आ गले, ओढ़ पोड़ के सुतल हथिन। तो हानियो तीन गो लेकिन भाई है जी, कलयुग में इतिहासे बना रहा है। कैसे डॉक्टर साहब? कैसे का हम देखा ना ये जी, हम तो पूरा गांव घूमाइए लेकिन तोहन तीनों भाई के विचारे अलग हो। तोहर बाल बच्चा के तबीयत खराब हुआ हो तो उ आवा तुन बोलबे, आ उनकर बाल बच्चा के तबीयत खराब हुआ तो तू आवा बोलबे। ई न हो भाई चले बने वाला बात। का करबा डॉक्टर साहब, नहीं चलबा मिलजुल के दुनिया हंसतो न जी। वो तो ठीक है लेकिन आजकल के युग में ऐसा भाईचारा मिलना मुश्किल है जी। और तोहानिए ना है तोहनी के मेहरारुअन के भी देखा इतना मिलजुल के चला थू, आज तक हम लड़े भी नहीं देखली ओखनी के। तो कौची कहला डॉक्टर साहब, लड़े कहला? ना ना हम लड़ेल काहल का हो बापा, तोहनी से सीखे के जरूरत है जी आज के युग में। चला ए दीदी भैया के लगा तबीयत खराब है से ओढ़ पोड़ के सुतल हथिन, जरा तेल पानी लगा देता। तबीयत खराब है तब मांझला गेवे कल थी डॉक्टर के बुलावे, हम जाती गोबर ठोके। लावा ना दीदी हम गोबरा ठोक लावा, ये तू जा ना गोड़वा तो जरा चाप दिया है। उठा ने भैया, डॉक्टर साहब आयल तो उन कौची दिक्कत है बतावा ने। अरे कोची दिक्कत होते रे, वही दर्द बुखार नहीं लगे थे और कोची होते। ला थर्मामीटर वाला लगावा। जरा पन्ने ले लावा न भौजी, कान सुइया देती डॉक्टर साहब। आधू सुइया कोची देता थी रे, दावा उवा ले लेबे वैसन कोई दिक्कत न है। कल लगा प्याजवा खेता रह गई सोई ठंडा उंडा लगा दबा दिल के आओ का। बुखार तो ना हो जी, लगा ठंडे असर कैल को है। हाँ ठंडवे असर कर दिल के डॉक्टर साहब, दे दने दावा हुआ, बड़ी दर्द है जनवा में। ना ना सुइया लेला की ठंडवा का आसान लगवे था, ओकरे से दर्दिया होलो। आधू सुई ना लेबे हम, दवाइये दे दा डॉक्टर साहब ठीक हो जीते। हाँ अभी दवाइये दे दे फिर जैसन रहा तो वैसन फिर बताइया। अभी गरम गरम खाना खाइया, वो भी रोटी भात नहीं खाइया। काज ने रोटी उटी बनैल के कि नहीं बनैल के, भात बनले हल। भात बनल तो रोटी बनावे में देरी लगता है, बना दे ये चार गो। अरे छोड़ा हटावा ने, आप कोची रोटी बनावे जीते, घर में चार कोर भात में नहीं खा लेबे, इतना का हम रोगी हो गलिया है। भातवा कोची खा लेवा, डॉक्टर साहब भात खाए से माना कहती है तो चार गो रोटी भूंजी हम बना दे ना, इतना देरी लगता है। ला चार खुराक गोली हो सुबह शाम करके खा ली है, तोहरा ही आवे के बाद एकदम सज्जुग वाला फीलिंग मिला हो जी। कौची सज्जुग वाला फीलिंग मिलतो डॉक्टर साहब, चलावे थी मिला जुला करके देखा कब तक चला हो। ताइयो तोहनी तीनों भाई बहुत बढ़िया से घर चला रहा है जी, देखे ना यो तोहरे गाँव में शादी ब्याह कर लेलथुन, पुतू ढूक गेलो घर में, महाभारत होना शुरू, ने भाई चिन्हे तो भाई के ने बेटा चिन्हे तो बाप के, हिस्सा बंटवारा कर लेलथुन। देखा डॉक्टर साहब चलावे तो हियो मिला जुला करके सब मालिक के आशीर्वाद हो, अब आगे का होतो कि ना होतो से के जाना है। चल ऐसे पटा तो चार हाथ छोड़ दे लात भौजी जरा तेलवा, कल कहे थी कि पनिया में इतना नाय बरा हो तो जबरदस्ती करत रहा थी। हे प्रभु देखा तो एक हनियो तो एगो परिवारे न हथी, देख करके रोमा सिहर जा, एगो हमर परिवार हथी एकरी बहिन के रात दिन खाली जहरे उगले हथी। बन गले रोटिया रे, ले ले आई खानवा खा के दवाइया खाई थीन। आ दूध अभी रहे देने रे, खैबे नहीं बाद में अकबका रहना है, जाई जरा ही मैदान न के लिए है। बुखार लगल हो ऐसी तलमला रहा, कितना दूर जी भाग ऐसी बैठा न घबरिया में, चला हम पानी ले चले चला। खानवा कौची ले ले आवाही है, चल गल तू मैदान करे राखी ना अभी। चला ना दीदी, तबला हमानी खानवा खा ले, फिर प्याजो रोपे जाइलो हो। आ दूध तू खाए ना है, अभी हम ना खाए जाहिए जरी फूले ला धनवा डाल दही। तू ना खाएवा दीदी तो हम अकेले खाइया, चला ना खा ला ना तो फिर अपन करत रहिया। एक लोटा में दोनों भाई लैट्रिन करा हो धनेश्वर भाई। ऐसन कोई बात नहीं हो, भैया के तबीयत खराब है तो वही गेजियल पीछे पीछे के ऐसन में गिर पर नहीं जाती। कौची हले हो चनेसर भाई? अरे रहते कौची, देखी बिनेश्वर भाई के तबीयत खराब हला सब महिला भाई पीछे पीछे पान लग के जाते हले। हे भगवान, एखनी तीनों भाई कोई माइक को उधर से जमलथिन हो, कैसे मिलजुल के चलता थीन। कहियो आज तक लड़त न देखलिए पप्पा, एखनी सो एखन के मेरे हरवन के भी लड़त न देखलिए। हमार दूगो बेटा नथिन, बात बात पर लाठी निकाल दे हथिन। मिलजुल के चला हथिन, अभी तो एगो ढुकबे न कैले हो, ढुके तब न देखिए कि कितना मिलजुल के चला हथिन। से घमंड करा हथिन समांगवा के और पैसवा के, एगो गरीब आदमी से दबा देतथिन हो। कौची दबा देलथुन हो ऐसे बोला ही? दबाइलथिन हमरा नाय हो, देखा तो हम घरवा जे बनैले हियै सेकर आगे वाला परितवा DAP भाई के हलै, तो हम DAP भाई से कहलिए हल कि DAP भाई जहिया तू जमीनवा बेचियन है तहिया हमरा आगे वाला दे दिया हो, हमरा निकले ढुके के रास्ता नहीं है। तो कहलका भी DAP भाई कि हाँ भैया जहिया हम बेचो तहिया ई वाला तोरा दे देबो। अब एखानी तीनों भाई देखा डाक बढ़ करके हमरा पतो न चले देलथिन और वो लकियरिया ले लेलथिन। और ई घड़ी जाइए रास्ता मांगेला तो कहा कि रास्ता हम कहाँ से दियो, हम तो मोल ले लियो है। तो ये सब दूसरा के दबाइबे न करातिन हो, गरीब जान करके कमजोर समझ करके। ऐसा बात है तो 10 आदमी बैठा के पूछी न भाई का कहा है ना कहा ऐसे रहता या ना देता है तो तू घर में रही निकालमी कैसे? तो कल बैठावा ये 10 आदमी रहिया है, ये समंगर है और पैसा वाला है तो का कोई गरीब आदमी के मार देते हो? अच्छा ठीक है, 10 आदमी बैठे में तखनी बतिया पूछिया ही ना भाई। घर के मालिक अभी खेबे न कैलथिन, पहले तो अनेक डरवा मार दे है, ई कौन लक्षण हो? लाई खैया दही भैया आइलथिन। काहे थलू ना दीदी कि भैया अब आवे वाला तू खा हम जाइयो। काहे जी बिनेश्वर जी ऐसे काहे कैलू? ई कारा भाई के लाइट में जमीन हले, कारा भाई के जरूरत हले तो इनके लेवे देता, तू काहे ले ला? तोराओ कहीं जमीन न मिला हले। Oh no! काहे ले लिए, काहे न लेवे सरपंच साहब? ऐसा तू बात बोला है, जब बेची वाला एकरा दे देतल हमरा नहीं देतल तो हम जबरदस्ती करती हल। तोरा ही ज्यादा पैसा हो गले है तो तू केरो मुड़िया काट लेवाई हो, तू नहीं देखना है कि एकर पीछे मकान बनल है और आगे यही परितवा दी करावा जा है, एरावे जाए के रास्ता ना है, और तू डाक बढ़ के ले लेना ही तो घड़ी हम आइए जाइए कैसे, हमरा रास्ता देही? ओरा में कहाँ से रास्ता देवो कारा भाई, ऐसा बात तू बोल रहा नहीं। ओरा खरीद लिए पैसा दे करके, खानदानी जमीन है कि छोड़ दिए? एकरा मतलब गरीब के तो हनी उजारा है न हो, जमीनवा ले हनी तो कम से कम एक आध बार हमरा से तो भी पूछ लेवे के चाहिए, ऊ न पूछ कल तो कम से कम तू पूछ लेती हाल। Oh no! तोरा से कोची पूछियो हो, हम जमीन मालिक से पूछबे कि तोरा से पूछियो हम? तू ही हमरा खेतवा लिखती हाल। DAP भाई ही आल है, काहे हो DAP भाई ऐसे काहे करनी हो? बेचा है नहीं तो कम से कम कारा भाई से पूछ लेती हाल, कारा भाई के लाइट में जमीन है, कम से कम आवे जावे रहता ये देती हाल, सब बेदे नहीं तो आज बेचारा के दिक्कत होवे थे न हो। पूछलिया हल नहीं हो चनेसर भाई, ऐसा तू बात करा पूछा तो अभी कारा भाई के मुँह पे कहे थी ना पूछलिया हाल, तो ये हमरा गरज बात समझा ले, कहले ऐसे दे मत दे ना तो नहीं लेबो, सोचा ले नहीं कि हमार लाइट में जमीनवा इधर कौन लेते, अभी घड़ी बेच दिली तो कहले चिलाल चला है। तो एकरा में तो गलत तोहरे हो कारा भाई, जमीन बेचे वाला मालिक जहाँ 2 पैसा ज़्यादा मिलते सेकरे न बेचते जी, तोहरा ज़्यादा जरूरत हलो तो सस्ता महंगा करके कम से कम रास्ता भर ले लेता हाल। हम उ घड़ी उतना ध्यान नहीं दिली सरपंच साहब, हम कहने गेलिए कि हमरा साथे सब ऐसा ऐसा खेला खेल जीतथिन। सुन लेला न सरपंच साहब, दूसरा के दोष देवे ले एक नंबर, अपन दोस्त तो लेवे न करे, काहे ऐसा ऐसा खेला खेल जीते हाल, तो जरा जमीनवा के जरूरत है से न लेते सरपंच साहब, तू ही बतावे तो जरा। Oh no! नहीं तो जकरा जरूरत है पैसवा है से लेवे न करते जी, छोड़ देते जमीनवा लेवेला। तो एक काम करा, तू सामाजिक आदमी हो करके केकरो दिक्कत हो रहा, कम से कम 6 फीट दे दा एकरो कारा भाई का जाए भर जमीनवा, न तो एकर मकानवा खराब हो जते महाराज। ये अते जीते कैसे? एकरा में से हम कैसे रास्ता दे दिए सरपंच साहब? ऐसा तू बात बोला है। 24 फीट फ्रंटे है, 6 फीट का रास्ता ये निकाल देते तो 18 फीट में हमार मकान बनते, फिर हमार फ्रंटवे मर जीते, हम ले लिए काहे ला? तब तोहनी सब मिल के हमरा उजार देना ने हो। कल मकान बना ले वहीं बोर्डिंग मार ले वहीं, रास्ते न रहते तो हम अबे जेबी कैसे? अब तू कैसे एमी जिमी ओकरा मालिक हो का पहले नहीं सुझालो? चुप रह यार, पैसवा हावी घड़ी तो तोहनी दधाल चले थे, ज्यादा पैसवा हो गलो तो लहरा करके फूक देने होने, आओ तोहनी के कन्हू जगह जमीन नहीं मिला हला, हमरे वाला आन करके ले हनी। सुन ले कारा भाई, बहक के ज्यादा मत बोल, समय न चौहटवा कवार लो जे पड़ी नहीं देवो तोरा आवे जाए के जगह, तू का कर ले मई हम ले ले ही ओकरा, देखी तो तू कैसे चल जाही। छोड़ा हटावा ना ये धनेसर जी, उतना तेज में बोले के कोई जरूरत ना है, अब कोई ना कोई तो रास्ता निकाल ही नहीं पड़ता है। अब कोई रास्ता नहीं निकलते डॉक्टर साहेब, हम ले लिए काहे मकान बनावेला, हमरा रास्ता दे दे तो हमार मकानिये नहीं बनते, तो फिर लेवे के फायदा का होले? चलो चल, लड़ाई झगड़ा नहीं कर, चल। साहब तू गड़बड़ा दिल है डीएपी जी, वो घड़ी बेचारा के कम से कम रास्ता ये भर दे देता, अब इनका ये मकान छोड़ के भाग ही पड़ते है, रास्ता ये ना है तो अतथी जाती कैसे, वो आवे जाए देता है। इनको भी मोटा माल मिललो होत लेलथी, चुपचाप लिख देलथी का डीएपी भाई, यही बात न है। अब जे समझा सरपंच साहेब, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया, 2 पैसा हमरा ज्यादा मिलले तो बेच दिलिए, हमरा तो बेचना है हले, कारा ही बेचिए चाहे गोरा ही बेचिए। कारा ही काहे बेचमी, कारा के तो गड़बे करा लो, बेच देनी गोरका ही की, अब हमरो मकानवा बेचावे जाए जो, अब हम यहाँ रहबे कैसे, ये हमरा पे ठेंगा होवे देता है, आवे जाए के रास्ता है ये ना। गलती में 16 ना तोरा डीएपी भाई, दुख लगो का सुख लगो, हम बोला मुँहे पर, और तो बड़ा भाई के रुपया हो गलो सधाल चलते गाँव में, जेकर पावा सेकर जमीन ले है, अब जेकर लाइट में ले लेतल हो, अब देखी तो ले के बेचारा के तो गरीब के उड़ाइए दिल का। ए कारा भाई तू ठीक सोचे था, यहाँ रास्तावे न होते, यहाँ रखे से फायदा हो जी, बेच दा, उन्हें जमीनवा हो न जी पिपरा देने, उन्हीं बनावा न महाराज फायद से ठीक रहा तो। अब का करिए सरपंच साहेब, बेची न पड़ता है, जैसन कैल था निर्बंध सन धारे धार पड़ते जी गरीब के लोरवा गिरवा तीन से। का करवा कारा भाई, चला चुप रहा, समय घूमते रहा है जी, आज लक्ष्मी ओकरा भी जो है, कल केकरो भी चल जीता है, परसों तोहरो भी आ सकले, कोई जरूरी है लक्ष्मी एक ठगा ना रहे जी। ला बड़की भाभी तोहर जैकेट ले लियो, और मंझली भाभी तोहर स्वेटर हो, और ये बड़का भैया के स्वेटर है, और ये मंझला भैया के स्वेटर है। आई जी बांडा, तू दुनीति कहेला कैला, सावला स्वेटर लैला, हमरा ला जैकेट कहेला लैला, जैकेट पहन के हम हीरोइनी बनवे, सब ठीक कहता थी, ठोका ये गोबर उसना ये धन जैकेट पहन के उसिनवा। तू जरा हीरोइन लगा भौजी, इसीलिए तोहरा ला जैकेट ले लियो, पहना ने बड़ी बढ़िया लगतो। हाय बांडा, हम ना पेन हो, हमरा लाज लगा हो, हीरोइन बनाइए अपने में हारुआ के राख दे, गोड़ लगाई में दे दो जैकेटे। हमर मेहारू के आता पता है भौजी, कने धरती पर जलाम ले कि अभी जलामो न कैले, तू पेनवा मान ले भौजी, पेन के देखा ने बड़ी बढ़िया लगतो। हट, हम ना पेनहो जी, हमरा और लाज लगा हो, इस स्वेटर वे लैला हम पेनहो चाहे नहीं, ऐसी धैले रहतो। पेन के देखी ना मांझली, मांझला देखता तू तो दम खुश हो जाता तू है। कोई ना पेनमा ता चल रहा, फिर तो मांझला भैया है सब तो नहीं खाली गेंद्रा ओढ़े वाला। हाँ अच्छा रुखा न 4 महीना, फिर तो लहंगा पहने वाली आते हो, पहने यहाँ न खूब। हम अभी शादी करे भौजी, शादी करके बर्बादी करे लहा, हम अभी रड़ुए रहे 5 साल। अच्छा राड़ुए राजवा से तो हमहू जाने थिया कि केकरो राख लिया ओने साइड से जी। ऐसे कैसे बोल देला भौजी, अभी हमार घर के मालिक दोनों भैया न थी, भौजी ना हा, अब तोहनी कहवा जे होते कि हम अपन मन से करबे से होता। अच्छा तो इंसल तोहरा बेरी लगवा न दे, टेंशन का लेत है, बात चले थो। कौची हमार शादी के बाद चले थे भौजी। शादी के ना तो रोसगादी के। अरे ननका इधर आए, भैया बोलावे था तुम। कुजी कहा ला भैया? कहा यो न ननका, ये डॉक्टर साहब ना रहा तू हमनी से कहे थल तू के एगो लड़की बहुत सुंदर हो भैया, पढ़ल लिखल हो, बढ़िया खार खानदान के हो, शादी करवा भैया के, तो कोची कहा है? शादी अभी कैसे करबे भैया, अभी घर दुआर बनबे नहीं कैले, पहले घर दुआर बना ला ओकर बाद शादी करबे। अरे घरवा दुआर वाला तू काहे ले खींच रहा है बाबू, घरवा दुआर वा बनते ने, पहले अचल संपत्ति जब बने तो सेरा बना लेने ने। देखी घर के जमीन खरीदलियो 1.5 कट्ठा DAP आई से, उन्हें 15 कट्ठा जमीन बेचे थे बसाड़ी मातो बेटिया को ओकर शादी ऐसे रो बार बयाना कर दिलियो है, तो पहले ये सब ले लेने बाबू। घरवा दुआरवा तो आम चीज है, 10 से 15 दिन में घर बन जीते, पैसा रहे के चाहिए खाली। ठीक है त करहा ने, हमरा इसे में कुछ बुझा हो नहीं समझ में आओ तो तू टेंशन काहे ले रहनी बाबू, हम ही ने, बाकी हम समझबे ने कि कैसे होते कि ना होते। से पैसवा रहा है हाथों में ने तो सब बुधिया काम कराए बाबू कि का करे लाए कि नहीं करे लाए। से एक काम कर महिला, तू निकल तो एने धान धूरा सब समटाइए गलो, गेहूँ हूँ लगिए गलो, तो एने पटावे रहते गेहूँ तो उतना हम पटेबे नहीं, और तियन हैया थी लगभड़ के करता थी। निकल दोनों भाई, अभी पैसा के बहुत जरूरत है। Oh, no! अरे जायल तो है तो कुटुम्बा कहते देखेल तो आकर के देख लेतल ने, बार बार रहते ननका। हाँ देखिए हम भुलाइए के लिए कुटुम्बा तंग के लिए बार बार लड़का देखे ले, तो अभी आल है ले दिखा दिए बोला करके, अगर ओखन के लड़का पसंद हो जाए है तो चल हमनियो चल के एक दिन लड़कियाँ देख ले, बढ़िया लड़की रहते, खर खानदान सब बढ़िया रहते, तो तय तमाना कर देवे कि शादी ब्याह करे ले है तो ठीक है बोला ला कुटुम्बा के भी 2-4 8-10 दिन रहते ननका, जैसन होते वैसन नहीं होते तो दोनों भाई निकल जीवे। ठीक है बोले ही डॉक्टर साहब के आओ कर, रोज रोज तंग के ले थी आल है ननका दिखा दे। तैयारी हो गए विनय सर जी? Oh, no! हाँ तैयारी होले है डॉक्टर साहब, आवा न आ गल थी कुटुम्बन। हाँ अब पहुँची वाला हाथू काखने कहल थी फोन करके कि हम ठनठनिया मोड़ पार करे थी अब। हाँ तब ठनठनिया मोड़ पार कर गल थी तो कितना देरी लगते, बैठा ना। बड़ी आज कुर्सी और चौकी व्यवस्था कैले है, कौची कुटुम आए वाला हो चनेसर भाई? Oh, no! अब का आवेला ना आवेला से हम करेंगे लिकरी बहन के। ऐसे बोला हो गोतिया हाव जा करके बैठमी उठमी। हाँ ये गोतिया के दुश्मन है हमार, जे हलवा तोरा जो कर से हमरो जन कर 10 दिन पहले। अबरी तोरा जोरे कौची कर को हो? Oh, no! कौची करके हो, देखी तो बसाड़ी महतो वाला खेतवा उ जनहरो पर है से 5 साल सोने हमें जरा जोते थलिए, 2 साल से नहीं जरा छोड़ा लेल से बटाइया जोत के देथलिए, हमरा जानू न देलथिन, जाके बर बेना कर देलथिन, बसाड़ी महतो का तो खेतवा बेचतले से, ये सब गलत न कराथिन हो। Oh, shit! Oh, shit! एकरी बहन के इतना पैसवा कहाँ से लावातिन हो, घर दुआर बनेबे न करथिन, खाली जमीन लेवे ला पगलाल हथिन। पैसा एरा खर्चे कौचे हो, बोरा 100 रुपया रख ले आए, दूगो भाई से एक दिन बैठे दे घरे, भेज दे उन्हें कलकत्ता, दोनों ठेला पर फोकचा बेच के 150 रुपया कमाथिन, ई एगो बनल हम लिखवा बिनेसर से 150 सूद पर पैसा लगेले है कहाँ ही। अभी मत्ती है हो, जेरा ही मत्ती है ओरे ही संपत्ति है, अभी सब भाईबन मिलजुल के चल रहा हथिन है, ऐसी गौवा में केरो नहीं लगाथिन, देखा डाक बढ़ के जमीन ले ले हथिन। माती के भी दुर्गति हुआ हो, खाली समय के इंतजार है, मारवन के लगा 3-4 बीघा जमीन किन लेलथिन हो। Oh, no! खरीदते नहीं हो, यही पर हाइये हथिन ता, देखा ही भाईबन के एको दिन घरे बैठे दे है, छोटका भाईवा के पढ़े कुमार हले ओरा से फोचका बेचवावा है। बेचाते नहीं हो, ओरा पैसा के चस्का लगल है ता, जिंदगी भर अपने कलकत्ता में फोकचा बेचल के आयल, तब की भाईबन के लगा दल के बेचेला। प्रणाम भैया। प्रणाम प्रणाम, आवा बैठा। लावन बाबू लोटा पानी लावा रे। जो बाबू जो नाश्ता उस्ता फटाक से लेकर के आओ। तोहार डॉक्टरिया केने हो भैया? हमर डॉक्टरिया हो ओने बीचे गाँवा में, चली न जाबे की बतेबो ना। एगो नाश्तावा डीएपी भाई के दही ना बाबू। आवा ने डीएपी भाई, बैठा ने हो, ओने खड़ा हमार देते ने। तू इतना एंट पेंट कहेला करे था जी, तोरा पर तो ऐसी लोभा जेता तू। हाँ लोभाजी तेकरी बहन के तैसी भलवांदा नहीं चल जिया। लाओ लाओ ने कुची कुची तो नहीं लागवा है ओरलिंग बोरलिंग देने तेल उल। लाओ लाओ ने महले भौजी देखा कुची। हम कुछ न लगाइयो जी, भाई वाला के देवे न करथूं ता दाहन बड़की दीदी। देवे कोची कहाँ ही है, मेहरारुअन सी काम छिनौर है। अभी देख देख रही ना कोची कोची बेगवा में से निकोला है, हमनी के खाली चोन रवा है की। चला नाश्ता पानी हो गए तो अब बोलावा लइकवा के। अच्छा बोला दे ए महिला, बोला ही तो बाबू के। सबसे प्रणाम। खुश रहा, बैठ जा कुर्सिया पर। देखा भाई जी यही बच्चा हो, अब देखा जोग मिलावा बच्चा बच्ची के। Oh no! जोग तो ठीक है, कुछ पूछनी तो पूछी ना बेटा। क्या नाम हुआ आपका? मेरा नाम चंदन कुमार। पढ़ाई लिखाई कहाँ तक किए हैं? Oh no! पढ़ाई लिखाई ज्यादा नहीं, 5वां क्लास तक किए हैं। तो अभी काची करते हैं? Oh no! अपना बिजनेस किए हुए हैं कलकत्ता में। कौची का बिजनेस किए हुए हैं? अरे अपन बिजनेस है कलकत्ता में, दुगो ठेला कैले आती, दोनों भाई फोकचा बेचा आती बाबू। फोचका के बिजनेस से कितना कमीनी होता होगा जी? Oh no! Business में कहेला हो भाई, कभी घन घना कभी मुट्ठी चना। 4 घंटा ठेला लगा दिल को तो मार के चला कि सब कुछ काट कूट के अपन पूंजी 4000-5000 रुपया कमाइए जाती। एक के कमीनी से देखा हम मार मार के 4 बीघा जमीन खरीद ले लियो। अभी गांव घर ने साहब हमरा से जला थू के खनी तीनों भाई मिल के इतना तरक्की कैसे कैले आती। सब दिमाग लगैले ही बाबू, ऐसी नहीं है। ना ना ठीक है कहे था तू, कमा लेवे करा थी। अरे आजकल के युग में पढ़िए लिख करके आदमी का करे थे जी, BA MBA करके तो रोड पर झमा रहे थे। जे आदमी बिजनेस में पैसा कमा लेते इसे नौकरिया में कमा लेता है। ना ना बात तो सही है कहे था, नौकरिया में बांधल पैसा न है जी, बिजनेसवा में अनुभूत पैसा है। अच्छा वो तो ठीक है, लेकिन नाम ठिकाना पता उता लिख लेते हैं ना जी? Oh no! वो सब में कोई दिक्कत ना है, अनपढ़ो आदमी जो शहर में रहा है समझा कि पढ़ लिख लिया है। दिन भर तो पढ़ रहे लिख रहे आदमी से बातें चीत होत रहा है, नहीं हुए तो को पता लिख दे ना हो। का कुछ गलत लिख के बाबू? ना ना सब ठीक है चचा। कितना मिललो जी गोरका, ओने कोची ढुकावा है? Oh no! आ दूध भौजी कितना मिलो इससे हम देखो कैलियो है ला देखा ने, एगो तो देवे कैल को, दूगो तो ऐसी गोड़वा लगा लेल तू फोकट में। ता सबे से पैसवा खो जाला जी, ससुरा देवे कैल को। बहन के नाश्तावा सब खेलती है, पैसवा एगो देते जी। हाय पगलेठा वैसे होवा है। देखा चाचा, शादी करे में इनका ही तोरा कोई घाटा ना हो, लड़का बिजनेस करे था ये हो, मार मार के लड़का पर 4 बीघा जमीन पड़ जीतो का डीपी जी? Oh no! 4 बीघा कैसे कहा डॉक्टर साहब? फान जीते की 9 बीघा एकर खानदानी जमीन है और 4 बीघा इधर खरीदलथी है और अभी खरीद ही रहलथी है। जाना है 300-300 400-400 मन धान हुआ है। आप जैसे विशेष में तो हानियन बताए डीएपी जी, हम तो जे सुनाई से बोले। घरवा दुआरवा न बनैले हो से बड़का किसान है जी, वो बड़का भाईवा हो न मलिकवा से बहुत तेज है, भीतर से एकदम मैस के चला है। एगो ट्रैक्टर भी रख ले है, अच्छा संपत्ति बना लेल थी तीनों भाई। Oh no! तो हानि नहीं कुछ बोली हो दीना भाई, लड़कावा पसंद हो ने? नहीं नहीं लड़का तो ठीक है भैया। अरे लड़कावा तो ठीक है ही है, लेकिन जो डिमांडवा कहाँ है उतना हमरा से पार लगता है, कुछ काम ना करता थी। नहीं चाचा कहलियो कितना 10 ने हो, उतना से कम नहीं लेतो का डीपी जी? Oh no! अरे 10 लाख का हल्के तक 10 लाख ले ही लेता है। लड़कियां पसंद हुई थी तो कुछ काम बेसी करते ना है, हमन ही दबाइबे ना है। पहले आड़ा न जे आड़ा है से ही न लड़ा है। चल ठीक है, आज 2 पैसा जबर लगी तो ओकरा से कोई दिक्कत ना है। बेटी के अपना से ऊंचे घर में शादी करना चाहिए। ठीक है तब बोलावा ये कुटुमा के। ए विनय सर जी इधर आवा। बोला ना डॉक्टर साहब, चलन उमा बैठ के बात होते थे, यहाँ खड़े खड़े बात कर रहा है। Oh, no! अरे बैठे ले तो हाइये है, काहे थी के खानी के लड़कावा पसंद है तो लड़कियों चल करके देख ले भने। देख लेवे है तेरी कैसन बात बोला है डॉक्टर साहेब, बिना देखले शादी ब्याह हुआ है। चला ना बैठ के बातचीत होते, चल खाना उना भी बन जीते। आहे छोटकी मांझली के तबीयत खराब है, जा करके खाना उना बना देही। Oh, no! हमरा से खाना उना ना बन तो गाड़ी भर के, उनखर तबीयत खराब है तो तू कहाँ न बनावा। आई है तोरा बोले में भी कुछ मानो विचार ना लगाओ, हम बनाइए तू बैठ के खाई भी। Oh, shit! Oh, shit! मनु कौची मानो विचार रखे कहा है, हमरे हथिन 4 गो खाए वाला। 4 गो है हमानी के खाए वाला तो तू ले ले नैहरवा से तोरो हो जतो खाए वाला। सुन ला दीदी, हमरा भीरू ज्यादा लान फंद मत बोला, न तो बोल दो न कुछ तो मुँह टेढ़ हो जितो। कौची मुँह टेढ़ हो जते है, छोट मुँह बड़ बात करबे नहीं तोरा से खाना बनते तो जो गोबर हमारी कर, हम खाना बना दे। Oh, shit! Oh, shit! हाँ बड़का गोबरे हमारी करेला हमारे बापा 10 लाख रुपया बगिन का। छोड़ा न दीदी, काल एकरा से मुँह लगावे था, आवे दा बड़का मलिकवा के यही सब बतिया कहिया। Oh, no! ए लागे था मालिकवा से कह देवा त हमरा बड़ी डर लगल हो, मालिक हो तो तोहनी के हमर ना। ऐसे काहे बोलाए है, हमनी के मार मार के 6-7 साल हो गए घर में ढुकला, लेकिन मालिकवा से अभी तक जुबान न लड़े ना उनका से कभी एक आरे मार के बोला लिए, और तू एक आरे मार के बोला कौन खा दमड़ घर के यहाँ कहीं की ये भी ये पास ही है। मालिक हो तो तोहानी ला, हमरा लगी ना। अभी तो कहला कि हमरा करान में घुसल है तो बोलिया कैसे निकले था बाघ नियन। एने कोची करा हो करा भाई। Oh, no! चुप रही ने सुनी ने चुपचाप। चुप रह मांझली, आवे दही एकर मर्दानवा के और मालिकवा के सामने पूछा हिया। Oh, no! आवे दहा न त का हमरा जांघिया का पे था। चल आज हम बहुत खुश you Chanesar भाई, बड़ी दिन से मनावे थलियो कि हे भगवान एकरा ही ऐसा दिन कहिया अयतै, और भगवान भेजिए देलथिन। वो बोले थले से छोटके ले हो, एकरी बहन के पूरा रंदा रान कराए मर देते ने, अब और संजा ढूक ले कुल मल के निकाल देते होकर। अभी तो आगिए लगले हो, धधके ला तो बाकी है, देखी ने आगे आगे का हुआ ऐसे पच्चर ठोक देते पच्चर मोटका के जौन ओकर बोली है। हाँ तो कुत्ता भूगले तो आज न कल तो काटबे करते, बड़ी भयवन के कमिया पर चांदी काटल है, चिभल चिभल बोला है। पूछा गल छोटकी से मांझली के तबीयत खराब है, खाना बनावे ला काहे खाना हमरा से ना बनता, तोरहानी के लौड़ी लागल हिया। ई कौन भाषा बोला है छोटकी, अला यहाँ का तू पिलसिन पड़े, खाना न बनाए तो का करवा है। हमरा से इतना मनी के खाना ना बनतो, खुश रहा चाहे नाराज रहा। ई तो तू गलत बोला है छोटकी, जब तोहरा से खाना नहीं बनते तो एक काम करा, तू दूसर काम करा, गोबरिया मारी कर। Oh, no! हाँ ता गोबर मारी करबो ना, हमारे बाप 10 लाख रुपया दल के गोबरे मारी करला ने। बोलमा रे ठियन, तोर बापा 10 लाख तिलकवा दिलकल तो का कल वहाँ जा करके बैठ के खइया। Oh, shit! Oh, shit! बैठ के खाइबे तो तोर कमिनिया खाइबे कि हम अपन भातरे के कमिनिया खाइबे। हे भगवान, ई कौन सा निचरा का हमरा भेज देला मालिक, देखा तो गोतिनियन के बाल बच्चेदार हो गल तू, आज तक हमनी से मुँह लगल तुए जे तू फटर फटर बोल रहा है। यही कहलो पापा के बड़ी पढ़ा लिखा ला, कोची तू पढ़ा लिखा ला। Oh, no! अरे ननका सुने थी ने रे, समझा पहले बढ़िया से कि हमर घर के का संस्कार है और कैसे चले पड़ते से। ए तू खाना ना बनेमी ते यहाँ आने कहला अंडा पारे। देखी बोलनी से कैसे चमक के चल गलो, एकरा जरा बढ़िया से समझाओ ननका कि हमर घर के संस्कार के अनुसार से ही चले, हमर घर के का संस्कार है का कर रहा है। 10 गो ठीक कहता तू बाबू, यही ने कहता तू कि देखी ढूकते घर के फोड़ दिल के। हाँ ननका तू ही समझावा जी, हमानी बोले तो हमानी से 4 गुना ज्यादा वही बोला हो। अच्छा छोड़ हटाओ न, ओरा समझाते ना ना है पता ओरा अभी के हमार घर के का संस्कार है, यहाँ औरत कैसे चलाती मर्द कैसे चलाती, ओरा सीखे में टाइम लगते अभी का कर मैं अभी नए नए ढूकले है तब। तू का न भैया ई जैसन बोला उन्हें अभी तू ना सुन लाए, ज्यादा दिन घर ना चले दे तो। चुप रह ना, तुहे जाने थी कि चले देते कि नहीं चले देते, जे भैया ठीक है न ओकर का औकात है। अच्छा जा, इतना ना लेकर के चले के चाहिए, अभी वो बच्चा है नए नए ढुकले का करबा सिखेबा तो हनिए ना। देखा चनेसर भैया जखनी औरतिया ना करत हलथिन लड़ैया, ओकरे लगा समझौता करे थे मलिकवा। कुछ करे उ आप समझे ना है, ओकर बातिये से ना समझ गेलियै, ओकर घर में उ सनिचरा ढुक गेलै, उ फोड़ के रख देते। फोरे ने बप्पा कैसे फोरा है, हम तो मनावे थी है। ए जी ननका मेहरुआ अभी तक ला ना खैल को है, घुघा मुघा तान के सुतल हवा, खिलावा ना जी। ए सुतली कायला रे, कतो खाना ना ना खैनी है, खाए काय ने? तू खा न जा करके, हमरा माथा खराब मत कर, हमरा भूख ना लगल है। जैसे का होलो तोरा, 4 गो परिवार में ही तो कोई उपचाप बोलिए दिल का तो उतना बर्दाश्त न कर मही। बर्दाश्त तू कर, हम काहे करिए, तोर परिवार हो तू कर। तोरा काहे ला कहो से पहले हमरा साफ साफ बताओ। हमरा काहे ला कुछ ना हो, जैसे हमरा इज्जत से लाइले है वैसे हमरा इज्जत से पहुँचा दे बस। ता तू फिर यहाँ कहियो नहीं मी, कोई मतलब ना घर से। आईबो जहिना तू अपना परहेज में जहिना हम आईबो, लेकिन ऐसे हम ई घर में आए वाले बेटी नहीं हो। ता तोरा काहे के मतलब हो कि हम हिस्सा बांट लिए भाई से ना? नहीं बांट भी तब मारी ने, तोरा तो सब चोंधू बना के रख लिया थोन। चोंधू बना करके रख लिया थी जे तू ही जाना ही। हम न जाना ही, हमर बाप 10 लाख दहेज देलथिन, हमरा खाली 2 गो गहना चढ़ेलथिन, शादी में कितना खर्चा हो गया, अभी तक घर न बनलथिन है, सब पैसवा का होला, कहीं हिसाब तू ले ला। सुने था न दीदी, पूरा नहरे के खेलल खेलावल मेहरारू है, कैसे बुढ़िया दादी निया बोल रहा ले, ऐसे बोल रहा है हमानी कहीं। चुप रहना, सुने देना कोची कोची अब बतिया हथी। तू काहे थी ने, हम सब हिसाब लेकर के बैठा लिया, 10 लाख रुपया तिलक मिले, 5 लाख के जमीन लिए ले और 5 लाख रुपया शादी में खर्चा होले। 5 लाख के जो जमीनवा लिए लो से तोरे नाम से लिखाइलो, से न बतावा हमरा। हमार नाम से खाली कैसे लिखाइते, तीनों भाई के नाम से लिखैले कि? हमर बाप पैसा दिल के तो हमर नाम से न लिखाई के चाही, तो तीनों भाई के कैसे नाम से लिखा दिल है, ई कहाँ के नियम है? अरे छोड़ ने, जे होले कहानी खत्म करने। तू खत्म कर दे भी, हम कहनो खत्म करवाओ, जब तक तू अलग न होभी तब तक के लिए घर में हम न रहवा। ई निर्बांसा वाली कितना दिमाग लगाइले है, कहा इनकी लाइका है, लाइका है पूर्व के घूमल है। ई निगोड़ा वाली पूरा जलन से भरल है दीदी, देखा कैसे बोला है, ई घर चले देता है। अच्छा आवा ये मालिकवा के बोलाइले, अपन कानवा से सुनते तब ओकरा समाज में अइता। अच्छा खा लेने ता, भूखले रहमा, ई सब बातिया बोले भवन के आओ का। हम ना खावे ता काहे जबरदस्ती कर रहला है? अरे चले ने तू हट्टी बांधले है, ना खाए में तो कमजोरी हो जी तो नजरिया फेंके लग तो पगली। सुना ना काहे ला जबरदस्ती करत है, हम ना खावे एकनी के बनावल हाथ के खाना। तू ना खावे खाने का हाथ के बनावल तो तू जा यहाँ से, तोरा यहाँ कोई जरूरत ना हो महारानी, का तू धमकी सुना रहा है हमनी के? तू चुप रहने भैया, काहे फालतू के भूख रहा है? हम फालतू को भूख रहा लिए रे, तोनी काका बतिया रानी से हम सब सुन रही, तोरा काका सिखा पढ़ा रहा ऐसे, जब तोरो मन ना हो हिस्से लेवे के मन हो तो तू कहिए दे, हम उतना लंबा लिफाफा ना जाना, हम प्रेम से जियल चाहिए। एकरा कहे के मतलब हो ने कि 5 लाख तिलक वाला बचलो ने जे हमरे खातो पर जमा कर दा। अरे बंदर मुहा, 5 लाख रुपया बचलो जे घरवा में रखल है, तोरा नहीं पता कि जमीन लवा गेलै? वही कहे था कि जमीन लिए ले तो हमरे हो गला कि साहब के होला। ई सिखिया एकरा कौन सिखा रहा रे, एकरा तो अभी कोई बोली नहीं सुनते हल, कोई चेहरा नहीं देखते हल, कने खाए कने रहा है ऐसे। राम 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 राम, तोहनी हमर दुश्मन हंसा देना। सिखिया कौन सिखाइता, एकरा को उतना दिमाग ना है। 5 लाख रुपया के मोटा मोटी 5 कट्ठा जमीन होलो ने, ना होवे तो एकरे नाम पर चढ़ा दा ने। अरे ई का तू बोलनी रे, मेहरारू वाला भाषा तू भी बोले लगनी। ई ने कहीं सीधा सीधी कि हमरा हिस्सा चाहिए तो उलट पुलट के का समझा रही, हमने नहीं जाने थी ये। ए भैया एरा हिस्सा देके साइड करा, साइड करा। तो हिस्सा लेवे ले है तो हम 10 आदमी बोले रे और जा घसाई एरा ले भी ले तो प्रेम से ले ले, प्यार से ले ले, हम माना थोड़ी के लिए कर हिस्से है तो। ए भगवान, हम सपनों में नहीं कहनो सोचलियो भैया कि हमनी तीनों भाई की ई दिन देखे पड़तो। अब का करियो त कहीं न कहीं हमरे परवरिश में कोई खोट रह गलो। अब इतना तो हम परिवार के लिए कैलियो, इतना ले करके चललियो, तैयो इस प्रकार से करा तू, तब कोई उपाय है? अरे ननका, जब तोरा नीचे छकले हो कि हमरा हिस्सा चाहिए, कल तू अपन सलवा और ससुरा के बोला ले, हम मेरे से ममुआ के बोला लियो, तू अपन हिस्सा ले ले, ले ले, कहानी खत्म कर। Oh no! ठीक है त कल बोला ले ससुरा और सलवा के आओ का। बोल दहा उ जे दहेज वाला पैसा 5 लाख रुपया बचले है से देवे पड़ते हमरा, उ हमर पैसा है। हाँ हम दे दो छोटकी, काहे ले तू टेंशन ले रहा है? जब हम इतना परिवार के लिए सब कुछ के लिए जब नहीं होला हमर परिवार, तो हमरा इतना सुपैसवा से हमर परिवार हो जीते। जा बोलावा सबके पर परिवार के हम दे दो, खुशी खुशी दे दो, हम तो हर हिस्सा ना रखो बापा। छोड़ो ने भैया, इतना दिल छोटा करे से कोई फायदा हो? फायदा तो ना है, लेकिन हम का सपना सजैले है ना, जरी को में माय मर गलो, बाप मर गलो, पोसलियो पललियो, बाल बच्चा नहीं है। आज ऐसे निठोट नींद बोला हती तो दुख न लगा है बाबू। चुप रहा, ऐसे करे से कोई फायदा हो? अपन माई के कोख से जलमल हो से तो कुछ सुनते ना हो, दूसर के जलमाला का सुनतो? का करिए तो हमार किस्मत में ही लिखल होते तब सब गाँव घर दुश्मन मिल के हमार घर के फोड़ दिलक, सुख नहीं देखल गेल के रो बप्पा। कैसे बिनेसर सब भाई मिलजुल के चले थी, आगे बढ़े थी, गोड़ में टांगा मार दिल का सब। भैया के फोनमा कर दहा ना जी, पापा के लेके चले थे कल 10 बजे ला। ए करब है तोरा कुछ न्यूज पता चल रहा? Oh no! नहीं चनेसर भैया, कौची नया न्यूज है हो? फूट गलो घर, हमन के दुश्मनवा ही बंटवारा भाई भाई में, हमरा कहीं काना फुसके पता चल गलो है। या भगवान भगवती मैया, आज हमारा आत्मा जुड़ा गलो सुन करके हो चनेसर भैया। चल चल, आज हमारा तरफ से मुर्गा दारू फ्री, चल चल चलवे कर, लेट मत कर।